गलिलेया, सामारिया आणि जुदेया या तिन्ही प्रांतांनी जेजूचे मिसावन चल्ले तरी गलिलेयांत जेजून चड वेळ दिवन मिसाव केल्ले आमकां सुवार्थेन दिसून येता. जुदेयांत आनी विशेष करून जुदेयाच्या जेरुसलेमांत जेजूच्या निमाण्या दिसांचे मिसाव महत्वाचें जाता. जेजूचे मिसाव पयण गलिलेयांत तावन जेरुसलेमा कुशीन आणि जेरुसलेम ताच्या मिसावाचो शेवट. जेरुसलेम साल्वासावाचे काणयेचे शिखर, थीक आणि केंद्र. उत्तराच्या गलिलेया आणि दक्षिणाच्या जुदेयामध्ये येता सामारिया. रायांच्या दुसऱ्या पुस्तकांत 17व्या अध्यायांत सांगलां तशें आसिरियाच्या रायान बाबिलोन, कुता, अव्वा, हमात, सेफरवाइम ह्या गावांतल्या लोकांक हाडून तांकां सामारियांतल्या शहरांनी इस्रायेली तांच्या जाग्यार वस्ती दिली. तांणी सामारिया स्वाधीन केले आणि ताच्या शहरांनी ते रावले. आणि हे सामारियागार गेरेझिम दोंगरार याव्वेची स्तुती करताले. पूण सांप्रदायिक जुदेवांनी तांकां हेरेतीक म्हूण घेतले. अशें तांचे मदें एकामेका रागा मुरमुरो आसलो. उत्तरांतावन जेरुसलेम टेंपलाक येतल्यांक सामारियागार त्रास दिताले देखून तांणी वाट सुकोवन येवचें पडटालें. हीच सुवार्थेंतली जिओग्राफी. जेरुसलेमांत जेजूचे सर्गार चडणेचो आज उल्लेख जाता. सामारियांत जेजूचो तिरस्कार गलिलेयांत जाल्ल्या तिरस्काराचो उगडास हाडटा आणि मुखार येवंकासच्या जेरुसलेमांत येवंकासच्या व्हड तिरस्काराचो प्रवाद करता. जेरुसलेमा कुशीन वेचेन्स म्हणून तेवशीन तकली केल्ल्याक वा दृढ निर्धार केल्ल्या जेजूक तिरस्कार लेखाक मेळना. बगार जेरुसलेमांत आपूण शेवटाक पावोवंक आसा तें मिसाव प्रमुख जाता.